संगवारी हो, सीजी नरेश चैनल हे तो महूँ देखथों, काबर हर समय अपडेट रहिथे हमर फिल्मी दुनिया से, हमर छत्तीसगढ़ में का होथे, कैसे होथे। तो संगवारी हो, अरे भैया के चैनल ला सब्सक्राइब कर दू और शेयर करे झन भुलाहू, ताकि एक दूसर सब ला मिलत रहे, और लाइक करे बिल्कुल झन भुलाहू। और अभी छत्तीसगढ़िया मन ह एडवांस हो गए, सब ला जानथे, सब्सक्राइब करे नहीं लागे। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ आज राजिम नवापारा में और आज चलत हे मीटअप, टिकटॉक के मीटअप। और भीड़ जैसे कि देख सकत हो पीछे में अमलेश नागेश आए हे, अमलेश नागेश के तो दीवाना हे हर कोई, तो ओखर से मिलबो और जानबो आज के मीटअप के बारे में और वो वीडियो जो बनाथे बड़ सुग्घर सुग्घर ओखर बारे में। तो चलो मिलथन। सबो को जय जोहार, जय छत्तीसगढ़ और प्रणाम। मोर जर्नी मतलब पहले से मोला लगत रहिस कि मतलब लिखे के शौक हे मोर, हमेशा से लिखथों मैं, हाँ, कविता लिखथों, छोटे मोटे कहानी वगैरह लिखथों, लेकिन ओला प्रेजेंट करे बर आदमी चाहिए। जो मैं दोस्त मन ला बोले तो प्रेजेंट नहीं कर सके, जैसे मैं लिखे हूँ ऐसे करके। तो फिर मैं कोशिश करे, मोला एक्टिंग वगैरह आए नहीं, लेकिन आज वो कहानी ला प्रेजेंट करथों सामने वाला तो पहुँचथे तो मतलब बहुत अच्छा लगथे, तो वही एक्टिंग बोलथे बस। और 2016 से मैं, 15-16 से स्टार्ट करे रहेंव मतलब, और अभी जाके सब आदमी पास पहुँचत हे। मोर काम ही हंसाना गुदगुदाना हे आदमी ला। बहुत अच्छा लगथे कि पूरा छत्तीसगढ़ के जनता इतना पसंद करत हे, और मोर हमेशा दिली ख्वाहिश हावे कि मैं सब कोई ला हंसाऊँ करके, और जब तक जिंदा रहूँ तब तक सब कोई ला हंसाए के कोशिश रही। सीजी पबजी, अभी के युवा जनरेशन मन ह लगभग एक के आड़ में सब कोई खेलथे, तो हमन ह कंटेंट तो खोजते रहथन हमेशा, आदमी कैसे हंसे करके। और हमर तरफ ज़्यादातर युवच मन देखथे हमर वीडियो मन ला, तो ओमन ला हंसाए गुदगुदाए बर पबजी ला कंटेंट ला ढूंढेन। और ओमे पबजी तो मैं खेलों नहीं पहली बात तो, और मोला आए भी नहीं। हाँ, फिर का हे, ओमे भैरा काका ल ऐड करेन, हमका ढमका ल ऐड करेन, सब कोई हंसी मजाक करेन। 4-5 दिन ले वीडियो देखे हूँ मैं पबजी के, कैसे खेलथे, का करथे, फिर ओकर बाद वीडियो बनाएंव और बाकी सब कोई ला पसंद आइस। एकदम सिंपल से फंडा हे, एक कन धुरिया कर। मतलब वीडियो बनाए बर सबसे पहली चाहिए कैमरा, जो मोबाइल में हो जाथे, माइक मोबाइल में हो जाथे। मैं एकदम सिंपल करथों, जो घर के लोकेशन हे वहीं करथों, और छोटे से मोर मोबाइल हे, मोबाइल भी दिखा देथों। बहुत ही लक्की मोबाइल हे, बहुत दिन से हावे मोर पास हे। एकरे से भाई स्टार बने हे। स्टार मत कहो मोला, मैं आप मन के भाई हूँ। स्टार हे भाई। हाँ, तो का पूछत रहे, एक बार सवाल दोहराना चाहूँ। आप मन तीन कैरेक्टर में। अच्छा, तीन कैरेक्टर। तो कैमरा के जरूरत पड़थे और साथ में चाहिए ग्रुप, जेकर से हमन ह वीडियो बना सकन। तो मोर पास ग्रुप रहिस हे, लेकिन भाई मन के सबके अपन अपन काम रहिथे। कोई नांगर फांदे जात हन, उहाँ जात हन, भाई आज काम हे, तो ओकर से का हे, मैं जो सोचे रहूँ ना, ओला पूरा नहीं कर सकूँ। तो फिर मैं का सोचे, बीबी के वाइन्स हे, इंडिया लेवल में हावे बीबी के वाइन्स, मैं ओकर फैन हरों और ओकरे कॉपी करके मैं, हाँ, काबर खुद कर लेथों, खुद के ऊपर भरोसा करो, बाकी सब चीज़ हो जाही। और कोशिश करे हूँ भैरा काका बने के, बिड़ू बने के, छोटे घुंघरू, अमका ढमका सब करके आप मन हंसाए गुदगुदाए के प्रयास रही और हमेशा रही। तो संगवारी हो, फकफका बनाए के मकसद ये रहिस हे कि हमेशा आप मन मोला हंसत गुदगुदात देखथो, तो मोला भी चाहिए रहिस हे कि कुछ थोड़ा सा सीरियस रोल आदमी मन ला दिखा सकूँ। वो मोर बर हरे कि मैं उतना पन कर सकथों कि नहीं ले करके। तो फिर लड़की खोजे के चालू होइस, तो फिर लड़की मिल गई हमर तीर में। हाँ, टोनही खोजना मांगता मतलब। रितिका यादव, रितिका यादव करके मिलिस। अच्छा, अमलेश भाई, हाँ। आप पेंटिंग भी करते हो? हाँ, पेंटिंग मोर बचपन से शौक हरे और मोर पिताजी भी पेंटिंग हर करथे, मूर्ति बनाथे, तो मैं बस पैतृक देन हरे सब। अगला पेंटिंग और बनने वाला है। अच्छा, पर्सनल सवाल एक ही ठन हरे। अभी तो एकदम हंसी मजाक कॉमेडी भी कट करता हो, तो स्कूल में कैसे रहे नानचक? दाई ददा मन कतेक परेशान होत रहिस तोर से? नहीं, मैं एकदम सिधवा। अभी अभी देख कन बाढ़े हूँ, नहीं तो बठवा रहे हूँ मैं। और स्कूल में जाके पूछ लूँ, मैं पढ़ाई में अच्छा रहे हूँ, लेकिन फेल होत रहे हूँ। और फिर पढ़ाई छूटे के बाद, पढ़ाई ला छोड़ दे मैं, हाँ, फोटो स्टूडियो करके खोले मैं 2009-10 में फोटो स्टूडियो को खोले हूँ। ओकर बाद वहाँ लगातार काम करे हूँ। फोटोग्राफी, वीडियोग्राफी करना मोर शौक हरे, बहुत अच्छा लगिस। ओकर बाद मोर पेंटिंग करना हे करके ना, भाई ले बिठा के दुकान में फिर पेंटिंग करे जात रहे हूँ। फिर वही बीच में टाइम मिल गए, 2-3 साल पहले मैं वीडियो बनात रहे हूँ, तो फिर बनाना चाहिए करके फिर स्टार्ट करे हूँ। तो आप सबका पहुँचिस, आप सब प्यार देव। आवाज हमारा भाई इतना बड़े स्टार। अच्छा, आप मन के कोई एल्बम, फिल्म आथे, ओकर बारे में थोड़ा सा। फिल्म एल्बम बहुत जल्दी आही और मैं चाहता हूँ, जे हिसाब से मोला आदमी पसंद करथे, मोर स्टाइल से पसंद करथे, तो मैं अपन खुद से एक ठो पिक्चर देना चाहूँ। मोर टीम हावे भाई, ओमी ठाकुर हे और बहुत झन हावे, तिकर मन से अपन जो नया चेहरा हे, तिकर मन से लेके बनाहूँ टिकटॉक के हमर सुपर डुपर हीरो हीरोइन मन ला। अच्छा भाई, जैसे सीजी नरेश में बहुत झन मोला पूछत रहिस हे कि अमलेश भाई के इंटरव्यू ले लो करके, तो आज सफल हो गए लगभग। सौभाग्य प्राप्त होय हमन ला। तो उंखर मन के लिए का कहना है जो मोर चैनल से माध्यम से देखही ओकर लिए? तो संगवारी हो, सीजी नरेश चैनल है तो महूँ देखथों, काबर हर समय अपडेट रहिथे हमर फिल्मी दुनिया से, हमर छत्तीसगढ़ में का होथे, कैसे होथे। तो संगवारी हो, भैया के चैनल में बहुत ही जबरदस्त खबर आज देख तुरंत मिल जाथे। मैं यहाँ हावों, 1 घंटा बाद यहाँ अपलोड हो जाही। तो संगवारी हो, भैया के चैनल ला सब्सक्राइब कर दू और शेयर करे झन भुलाहू, ताकि एक दूसर सब ला मिलत रहे, और लाइक करे बिल्कुल झन भुलाहू। और अभी छत्तीसगढ़िया मन ह एडवांस हो गए, सब ला जानथे, सब्सक्राइब करे बर नहीं लागे। एक आध ठो कॉमेडी बताओ सुना। और कॉमेडी कहो यार, तो मैं तो एक ही झन दो तीन कैरेक्टर करता हूँ, तो ज़्यादातर नहीं बने, मैं वीडियो में ही दिखा सकता हूँ कॉमेडी ला। तो मोर अगला वीडियो के इंतजार करत रहो। ये दे बेंदरा चाब दिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हर छत्तीसगढ़िया अपन टैलेंट ला दिखाए के कोशिश करत हे, तो हर छत्तीसगढ़िया ला सपोर्ट करो, ताकि हमर छत्तीसगढ़ बहुत आगे जाए। हिमालय में मत भाई। हाँ।